جنوں لے چل مجھ کو مرنا ہو کہ جینا دیکھیں گے اے جوش جنوں لے چل مجھ کو مرنا ہو کہ جینا دیکھیں گے کہ اے جوش جنوں لے چل مجھ کو مرنا ہو کہ جینا دیکھیں گے مرنا ہو کہ جینا دیکھیں گے جبریل جہاں کے خادم ہیں جبریل جہاں کے خادم ہیں جبریل جہاں کے خادم ہیں ہم بھی وہ مدینہ دیکھیں گے جبریل جہاں کے خادم ہیں جبریل جہاں کے خادم ہیں ہم بھی وہ مدینہ دیکھیں گے ہمارے اسلام مستری صاحب جا رہے ہیں یہ دعا کریں گے کہ جتنے ہمارے ہاں جلسے میں احباب آئے تھے سرکار ان پر بھی نگاہ توجہ ڈال دیجیے ذرا جھوم کے بولیے سبحان اللہ کیا سرکار کی بارگاہ میں ہم سب سلام عرض کریں گے اور پھر یہ کہیں گے کہ یا رسول اللہ آپ کے غلام آپ کو سلام کہہ رہے ہیں آپ کے غلام آپ کو یاد کر رہے ہیں نگاہ توجہ ڈال دیجیے تو یاد رکھیے ہم بیٹھے تو کردہ کی زمین پر ہیں یہاں سے بظاہر مدینہ دور ہے مگر مصطفیٰ جان رحمت اپنے گنبد خضرا میں آرام فرمانے کے باوجود بھی اپنی نگاہ نبوت سے مشاہدہ فرما رہے ہیں ہمیں دیکھ رہے ہیں کون سبحان اللہ کہہ رہا ہے کون الحمدللہ کہہ رہا ہے کون مجھ پہ درود شریف کی کثرت کر رہا ہے کون یا رسول اللہ کا نعرہ لگا رہا ہے آقا کونین کی شان پاک کا عالم یہ ہے کہ گنبد خضرا میں آرام فرماتے ہوئے بھی ہم لوگوں کو مشاہدہ فرما رہے ہیں اعلیٰ حضرت جیسا عاشق رسول اعلیٰ حضرت جیسا فناف رسول مجدد اعظم شیخ اعظم اعلیٰ حضرت امام اہل سنت فاضل بریلوی قدس سرہ نور اللہ مرقدہ قسم کھا کے کہہ رہے ہیں یا رسول اللہ یہ آپ کی شان و عظمت ہے کہ آپ مدینہ میں رہے اپنے غلاموں کو پردہ میں دیکھ رہے ہیں آپ مدینہ شریف میں ہیں اپنے غلاموں کو لکھنؤ میں مشاہدہ کر رہے ہیں آپ گنبد خضرا میں آرام فرماتے ہوئے بھی اجمیر مولا دیکھ رہے ہیں مکہ مولا دیکھ رہے ہیں نجد اشرف دیکھ رہے ہیں کربلا مولا دیکھ رہے ہیں کون ظاہر مدینہ ہے اسے بھی دیکھ رہے ہیں کون جا رہا ہے اسے بھی دیکھ رہے ہیں حسن نیت کیا ہے اسے بھی دیکھ رہے ہیں حسن سن کیا ہے اسے بھی دیکھ رہے ہیں محبت و الفت کی حلاوت کیا ہے اسے بھی دیکھ رہے ہیں اعلیٰ حضرت کہہ رہے ہیں ہم یہاں سے پکارے وہاں وہ سنے مچل کے بولے ہم یہاں سے پکارے وہاں وہ سنے کہ ہم یہاں سے پکارے وہاں وہ سنے مصطفیٰ کی سماعت پہ لاکھوں سلام مصطفیٰ کی سماعت پہ لاکھوں سلام یہ ہمارے مستری صاحب یقیناً آپ خوش نصیب ہیں آپ کے بیٹوں کو جتنی داد دی جائے وہ کم ہے انہوں نے کوئی اور کام کا ارادہ نہیں کیا ارادہ کیا تو پہلے یہ ارادہ کیا کہ اپنے اماں ابا کو ہم مکہ دکھائیں گے ذرا بولیے سبحان اللہ کون مکہ کون مدینہ سارے ارکان کی ادائیگی مکہ میں ہوگی سارے ارکان ادا ہوتے مکہ میں خانہ کعبہ ہے مکہ میں جبل رحمت ہے مکہ میں مسجد عائشہ ہے مکہ میں عرفات ہے مکہ میں مزدلفہ ہے مکہ میں منی ہے مکہ میں صفا ہے مکہ میں مروہ ہے مکہ میں باب السلام ہے مکہ میں بولیے سبحان اللہ حکیم ہے مکہ میں پرنالہ رحمت ہے مکہ میں یہ سب مکہ میں ہے مکہ میں تو جلال خدا بھی ہے سب ساری خوبیاں مکہ میں
سارے ارکان مکہ میں، ساری ادائیگی مکہ میں، لیکن تمہارا حج قبول ہے، تمہارا عمرہ قبول ہے، اس کی گارنٹی مکہ میں نہیں ملے گی، اس کی مقبولیت، اس کی قبولیت مکہ میں نہیں۔ صحابہ سرکار کی خدمت میں حاضر ہو گئے، یا رسول اللہ مکہ والے ہم سے افضل ہیں۔ کون کہہ رہا ہے؟ اہل مدینہ، مکہ والے مجھ سے افضل ہیں۔ سرکار نے پوچھا کیوں؟ کہا یا رسول اللہ ان کے وہاں کعبہ ہے، ان کے وہاں اللہ کا گھر ہے، جب چاہتے ہیں طواف کرتے ہیں، جب چاہتے ہیں عمرہ کرتے ہیں۔ سرکار ہم کو اگر عمرہ کرنا ہے تو مکہ جانا ہوگا، پھر میرے آقا وہ مجھ سے افضل ہو گئے۔ نبی کے دریائے کرم، سرکار کے چشمے رحمت ملاحظہ فرمائے، آقا نے جب یہ سنا کہ میرے صحابہ کچھ ملول ہیں، چہرہ افسردہ ہے، تو سرکار نے فرمایا اے صحابہ کیا تمہیں میں خوشخبری نہ سنا دوں؟ ذرا بولیے سبحان، کیا میں تمہیں خوشخبری نہ سنا دوں؟ سرکار کے صحابہ نے کہا سرکار کون سی خوشخبری ہے؟ تو آقا فرماتے ہیں کہ مکہ میں جس نے عمرہ کیا، سعی کیا، صفا و مروہ کی دوڑ لگائی، مسمع سے اس نے طواف شروع کیا، سارے ارکان اس نے ادا کیے، اگر اس کا عمرہ اللہ قبول کرے گا تو وہ ایک عمرے کا ثواب پائے گا، اگر قبول ہوگا تب ایک عمرے کا ثواب پائے گا۔ اے میرے صحابہ، جو بھی مدینہ میں مسجد قباء میں چلا جائے اور نماز دو رکعت کے پہلے میں بشارت دیتا ہوں، میں ضمانت دیتا ہوں کہ ایک مقبول اور حج سرکار نے فرمایا ایک مقبول عمرے کا ثواب اللہ تعالیٰ اسے فوراً عطا فرما دے۔ ایک مقبول عمرے کا ثواب، یعنی جو عمرہ مقبول ہے کہاں؟ مسجد قباء۔ ذرا بولیے سبحان اللہ۔ مسجد قباء میں داخل ہو گیا، نماز پڑھ لی، سرکار نے فرمایا اس کا عمرہ ایک عمرے کا ثواب پا گیا۔ اور دوسرے دن گیا، دوسرے دن نماز پڑھ لی تو 2 عمرہ، تیسرے دن گیا اور نماز پڑھ لی تو 3 عمرہ، چوتھے دن گیا اور اس کے بعد نماز پڑھ لی تو 4 عمرہ۔ مکہ شریف میں عمرہ کر رہا ہے، صفا مروہ کی صحیح کر رہا ہے، اگر قبول ہو گیا تو 1 عمرے کا ثواب، قبول ہو گیا تو 2 عمرے کا ثواب، قبول ہو گیا تو 3 عمرے کا ثواب۔ لیکن جب وہی انسان مدینہ آ گیا اور جب مدینہ شریف آیا تو سرکار نے مستعجہ فضا سنایا کہ اب وہ مسجد قباء جائے اور اس کے بعد نماز نفل پڑھے، اور پڑھنے کے بعد نماز سے جیسے فارغ ہو آقا فرماتے ہیں میں ضمانت دیتا ہوں اس کا عمرہ قبول ہو گیا۔ تو پتہ یہ چلا، آقا نے فرمایا میرے یارو گھبراؤ نہیں، پریشان مت ہو، اللہ تعالیٰ نے ہم کو تصرف عطا کیا ہے، بولیے سبحان اللہ، اختیار عطا فرمایا ہے۔ وَأَتِمُّ الْحَجَّ وَالْعُمْرَةَ لِلَّهِ، حج اور عمرہ اللہ کے لیے پورا کرو۔ کس کے لیے؟ اللہ کے لیے۔ بات ابھی انشاءاللہ ایک اور عرض کروں گا اسی تناظر میں، لیکن ایک مرتبہ محبت سے کہہ لیجئے سبحان اللہ، شعر پورا کر دیں ذاکر بھائی۔ جبریل جہاں کے خادم ہیں، ہم بھی وہ مدینہ دیکھیں گے، ہے دل میں تمنا اے صادق محبوب خدا کے صدقے میں، آمین کہہ لیجئے، کہ ہے دل میں تمنا اے صادق محبوب خدا کے صدقے میں، اللہ نے دی توفیق اگر تو 100 بار مدینہ دیکھیں گے، اللہ نے دی توفیق اگر تو 100 بار مدینہ دیکھیں گے۔ اللہ تعالیٰ کرم فرمائے اور ہم سب کو یہ توفیق عطا فرمائے کہ جیتے جی ایک ہی مرتبہ مکہ شریف اور مدینہ شریف کی زیارت کا موقع عطا فرمائے۔ ارادہ کریے، پیسوں سے کچھ نہیں ہوتا، پیسے والے بہت ہیں
लेकिन जिसे हुजूर बुलाते हैं वो जाता है। बोलिए सुभान अल्लाह। पैसे से कुछ नहीं होता। कोई सोचे हम पैसा रखकर चले जाएं, नहीं जा पाए। जब हुजूर की निगाहें तवज्जो उठ जाएगी और बुलावा आ जाएगा तो फिर कोई रोक भी नहीं पाएगा, वो जाएगा। आला हजरत फरमाते हैं हरम के तक़द्दुस के हवाले से कि हरम की ज़मीन और कदम रख के चलना, कि हरम की ज़मीन और कदम रख के चलना, अरे सर का मौका है ओ जाने वाले, अरे सर का मौका है ओ जाने वाले। तो जाएंगे पहले इंशाअल्लाह मक्का शरीफ। जरा बोलिए सुभान अल्लाह। कहाँ जाएंगे? मक्का शरीफ। अब वहाँ एक चीज का ख्याल करना है, वो ख्याल ये करना है कि गुस्सा आपको बहुत आएगा, लेकिन गुस्से को कंट्रोल करना है। मक्का में जलाल है और मक्का में उलझिए भी मत, क्योंकि वहां के लोगों के जहन में भी जलाल है, उनके दिमाग में भी जलाल है। इसलिए जबान कंट्रोल में रहे। जब तक आप मक्का शरीफ रहें जबान को काबू में रखें, सब्र का मुजाहरा करें। और जब आप इहराम पहनकर उमरा की नियत करके जब आप हरम शरीफ में दाखिला आपका हो और ये लगे कि आप मताफ में दाखिल हो रहे हैं, तो आपके लिए जरूरी है कि अपनी निगाहें आप नीची कर लें। जरा बोलिए सुभान अल्लाह। कहाँ जा रहे हैं आप? अल्लाह के घर में दाखिल होने वाले हैं। मताफ बिल्कुल करीब है। आपका गाइड जो गाइड करने वाला होगा वो ऐलान करेगा कि ऐ लोगों निगाहें नीची कर लो। लोग निगाहें नीची कर लेंगे, पूछेंगे क्या हुआ? कहेगा आपका दाखिला अल्लाह के घर में होने वाला है। कहिए सुभान अल्लाह। आपका दाखिला, निगाहें नीची कर लो। सब निगाहें नीची कर लेंगे। थोड़ी देर के बाद फरमाएगा अब अपनी आंखें खोलो और अपनी निगाहें ऊंची करो, देखो। और जब फिर आप अपनी आंख खोलेंगे और अपनी निगाह डालेंगे तो फिर सामने कुछ और नहीं होगा, अल्लाह का घर खाना काबा होगा। सामने आपके अल्लाह का घर होगा। और जब आपकी निगाह काबा शरीफ पे पड़ेगी तो अर्ज करेंगे अन्नज़ुरु इला अपनी निगाह से। जब कोई अल्लाह का घर देखता है तो अल्लाह उसकी आंखों में नूर भर देता है। फिर आप पहुंच गए अल्लाह के घर में, दाखिल हो गए। अब आपको क्या करना है? तवाफ करना है। कहिए सुभान अल्लाह। नियत आपकी उम्रे की है, नियत आपने कर लिया है उम्रा की। अब आप हरी बत्ती लगी है वहां, हरी बत्ती जहां लगी है उसको मुस्मा कहते हैं, वहां आपको पहुंचना है। वहां पहुंचने के बाद 7 दाने की तस्बीह आपके हाथ में होगी। और जल्दी वक्त भी कम है, मुख्तसर में अर्ज करना है। 7 दाने की तस्बीह और उसके बाद वहीं से आपको नियत करना है तवाफ। तवाफ़े काबा की नियत करनी। अब नियत करके आपने एक चक्कर घूमा, कहां से? हरी बत्ती से, जहां से आपने तवाफ का इरादा किया था। एक मर्तबा आपने घूमा, अब एक चक्कर आपका हो गया। अब फिर वहां से शुरू करेंगे, फिर दूसरी मर्तबा घूमेंगे। लेकिन जरूरी है कि तलबिया आप पढ़ते रहें। अल्लाह अकबर। जरा बोले मोहब्बत से सुभान अल्लाह, और मोहब्बत से बोले सुभान अल्लाह। तलबिया आपको पढ़ना है। लब्बैक अल्लाहुम्मा लब्बैक ला शरीका लक लब्बैक
इन्नल हम्दा वन्निअमता लका वल मुल्क ला शरीका लक। आप ये बराबर पढ़ते रहें। उसके बाद रब्बना आतिना फिद दुनिया हसनतन व फिल आखिरती हसना व क़िना अज़ाबन नार। इसकी कसरत करें। फिर आप जब पढ़ते हुए दूसरे फेरे लगाएंगे, सामने ही मकाम इब्राहीम है, जरा बोलिए सुभान अल्लाह। और शीशे के अंदर मकाम इब्राहीम जो आपके कदम के निशान है, वो दोनों चारों तरफ से पैक कर दिया गया है। अब आप चाहे तो अंगोछा लगा करके बोसा ले लें, और आपकी मोहब्बत में और जोड़ानी पैदा हो तो आप अपने हाथ को बढ़ाएं, हाथ रख करके बोसा ले लें, और उसके बाद में दूसरा तवाफ मुकम्मल करें। उसके बाद तीसरा, चौथा, पांचवा, छठा, सातवां, और जब आपका 7 चक्कर पूरा हो जाए तो आपका तवाफ मुकम्मल हो गया। जरा बोलिए सुभान अल्लाह। अब आपका तवाफ मुकम्मल हो गया। अब आप क्या करेंगे? अब आप फौरन जहां जगह मिल जाएगी 2 रकात नमाज पढ़ेंगे। बोलिए सुभान अल्लाह। 2 रकात नमाज पढ़ेंगे। अब जब 2 रकात आपकी नमाज हो गई तो अब क्या करेंगे? प्यास लगी है तब भी, और प्यास नहीं लगी है तब भी फौरन आपको ज़मज़म पीना है। ये सुभान अल्लाह। आप यहाँ सोच रहे हैं, और फिर जब वहां देखेंगे तो आंखें भीग जाएंगी आपकी कि अल्लाह, मैं सोचता था ज़मज़म पीना नसीब होगा कि नहीं होगा, और आज तवाफ भी कर रहा हूँ, और उसके बाद में आकर के नमाज भी पढ़ रहा हूँ काबा शरीफ में, और उसके बाद में ज़मज़म के आप किनारे पहुंचेंगे, गिलास लगा होगा फौरन आप लेंगे, उसके बाद में पानी निकालेंगे, ज़मज़म पिएंगे, और ज़मज़म पीने के बाद फौरन आप वहां बैठ जाएं। अगर हिम्मत आपके साथ दे रही है तो दूसरा तवाफ शुरू कर दीजिए, और अगर हिम्मत जवाब दे चुकी है तो आप वहां मुस्मा से आप सीधा सफा और मरवा की तरफ बढ़ जाएं, और जब आप सफा मरवा पे पहुंचेंगे तो अब आपको सही करना है। अब आपको वहां 7 चक्कर लगाना है, और जब आप इधर से आएंगे और सफा से मरवा जाएंगे, अब एक हरी बत्ती की निशानी लगी हुई है, वहां पहुंचना है। बूढ़ा आदमी है, नहीं दौड़ पाता है, तो वो दौड़ने जैसी शक्ल बनाए, वो पांव से धीरे धीरे नहीं बल्कि तेज तेज चले। जहां तक हरी बत्ती के निशान चल रहे हैं वहां तक आपको तेज तेज चलना है। क्यों चलना है? इन्ना सफा वल मरवा मिन शाइरिल्लाह फमन हज्जल बैता अव इतमर फला जुनाह अलैहि अन यतवफ़ बिहा व मन ततवा खैरन फइन्नल्लाह शाकिरुन अलीम। कुरान करीम हमें हुक्म दे रहा है, अल्लाह का हुक्म है कुरान के जरिए से कि ऐ लोगों, मैंने एक अल्लाह की बंदी को, उसके चलने को, सफा मरवा पे दौड़ने को मैंने आने वाले क़यामत तक के दुनिया वालों के लिए एक निशानी बना दिया है। अब तुम्हें वहां चलना ही चलना है, तुम्हें वहां ठहरना ही ठहरना है। जहां धीरे धीरे चली थी तो धीरे धीरे चलना है, जहां आहिस्ता आहिस्ता चली थी आहिस्ता आहिस्ता चलना है, लेकिन जहां उन्होंने रफ्तार बढ़ाया था वहां तुम्हें दौड़ के चलना है, वहां तुम्हें तेज नहीं बल्कि आहिस्ता नहीं तेज तेज चलना है। अब आप सफा मरवा की सही कर लेंगे। अब जब सफा मरवा की सही कर लिया, पहले तवाफ कर लिया, फिर अब सफा मरवा की दौड़ लगा ली। अब जब दौड़ लगा लिया तो अब आप क्या करेंगे? अब आप सीधे अपने होटल की तरफ आएंगे, और आने के बाद फौरन आप हलक करवाएंगे, यानी अपना बाल मुड़वाएंगे, और जब बाल मुड़वा लेंगे गुस्ल करेंगे, और इहराम की हालत में आप खुशबू भी नहीं लगाएंगे, आप सुरमा भी नहीं लगाएंगे, आप कोई ऐसी चीज इस्तेमाल नहीं करेंगे जिससे उसका जायका मालूम हो। इसलिए आप इहराम की हालत में हैं। ये हो गया उम्रे का मामला, यानी उम्रा करना है, आपने ये सब कुछ कर लिया। अब आप सिर्फ तवाफ़े ज़ियारत के लिए जा रहे हैं, दूसरा उम्रा भी आपको नहीं करना है, आप सिर्फ तवाफ के लिए जा रहे हैं। तो अब तवाफ के लिए भी जरूरी है कि इहराम पहन लें, नियत नहीं करनी है आपको, क्योंकि अगर इहराम नहीं पहनेंगे तो हुकूमत वहां के आपको अंदर मताफ में दाखिल नहीं होने देगी। इसलिए अब कानून बन गया है, इहराम पहनना है तो इहराम इसलिए हम पहनेंगे ताकि मताफ में दाखिल हो जाए, ये सुभान अल्लाह, अंदर काबा शरीफ के दाखिल हो जाए, इसके लिए इहराम पहनेंगे। वरना उसके लिए तो कुर्ता भी जरूरी था, यानी आप कुर्ता पहन लेते, तहबन पहन लेते, पाजामा या कोई भी कपड़ा पहन करके आप तवाफ कर सकते थे, लेकिन नहीं, अब नहीं कर सकते हैं। इसलिए इहराम डालना ही डालना है। तो अब जब इहराम पहन के आप जाएंगे तो अब नियत की जरूरत नहीं है, क्योंकि उम्रा नहीं करना है, अब हमें तवाफ करना है। अब तवाफ की नियत वहां कर लेंगे। अब जब दूसरा उम्रा आपको करना है तो आप मस्जिद आयशा जाएंगे, और मस्जिद आयशा पहुंचेंगे, उसके बाद वहीं से आप इहराम पहनेंगे, और उसके बाद वहीं से नियत करेंगे। अब मस्जिद आयशा से फिर आप आ जाएंगे, फिर तवाफ करेंगे, और तवाफ करने के बाद फिर सफा मरवा की सही करेंगे, और जब सफा मरवा की सही करेंगे फिर आएंगे। अब ये नहीं है कि कल बाल मुड़ा लिया है आज नहीं मुड़ाएंगे, आज भी बाल छिलवाना पड़ेगा, आज भी बाल आपको मुड़वाना पड़ेगा।
पड़ेगा, जितनी मरतबा आप उम्रा करेंगे उतनी मरतबा बाल को मुड़ाना पड़ेगा और आपका ये हो गया तो उम्रा। अब आप अगर ये चाहते हैं कि हम ताइफ चले जाएं, ये ताइफ कहाँ है? 80 किलोमीटर मक्का शरीफ से ताइफ है। ताइफ वो जमीन है जहाँ हजरत दाई हलीमा का मकान है। जरा बोलिए मोहब्बत से सुभान अल्लाह। ये दाई हलीमा कौन है? ये दाई हलीमा वो है जिन्होंने हुजूर को दूध पिलाया है और लेकर के अपने हमराह गई है। तो मेरे सरकार ने जो दरख्त लगाया था वो दरख्त भी आज मौजूद है, लोग उसकी ज़ियारत करते हैं। सरकार को जिस कुआं से पानी निकाल करके हजरत हलीमा दाई ने पिलाया था, उस कुआं को चारों तरफ से बाउंड्री वाल बना करके घेर दिया गया है, लेकिन उस कुआं की भी लोग ज़ियारत करते हैं। उसके बाद सरकार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को जहां लेटाया था, खेमा नस्ब किया था, उस पहाड़ों की भी लोग ज़ियारत करते हैं। उसके बाद में ताइफ में वो भी जगह